ला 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 ला, गोरी नैना ले मारे मोला बान। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं आपके सागर साहू और स्वागत हे संगवारी हो हमर यूट्यूब चैनल एस के ब्रदर सीजी के एक प्यारा सा एपिसोड मा। संगवारी हो, आज के एपिसोड में आप मन ला दिखाए बर जात हूँ कि छत्तीसगढ़ी एल्बम सॉन्ग के जो है शूटिंग कैसे होथे और संगवारी हो ये शूटिंग कहाँ होथे, का गाना हरे, एला आप मन वीडियो में आखिरी तक बने रहू तब आप मन ला पता चलही संगवारी हो। तो चलो, ये हमर एरिया में ही शूटिंग होथे, तो आप मन ला बहुत मजा आही आज के व्लॉग में संगवारी हो। तो चलो, आज के एपिसोड ला शुरू करथन संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ पे चलत हे हमर शूटिंग। ये जो है मुड़पार और डोंडेरा के बीच में जो पुल है वहाँ। चल रोक ले, रुक जा, आराम से इस साइड रोक ले। यहाँ चलत संगवारी हो हमर शूटिंग। जयराम भाई। हाँ, तो संगवारी हो, आप मन अभी पीछे मोर देख सकत हो कि हमर गाना के जो है शूटिंग जो है चालू हो गए है और पूरा सीन दिखाहूँ संगवारी हो कि एक एक सीन जो है कैसे शूट होथे, ठीक है। तो वीडियो में आखिरी तक बने रहू संगवारी हो। और अभी हमन हवन संगवारी हो डुंडेरा और मुड़पार के जो बीच में जो पुल है वहाँ अभी हवन, वहाँ हमर शूटिंग के चलत है। ओकर बाद और अलग अलग लोकेशन में जाके वहाँ शूटिंग होही। तो संगवारी हो, वीडियो में आप मन आखिरी तक बने रहू। तो चलो संगवारी हो, मैं अब आप मन ला दिखाए बर जात हूँ शूटिंग कैसे होथे एल्बम सॉन्ग के, ठीक है। हमर ना हरक म्यूजिक वाले जो है चैनल के हरे गाना हा। बढ़िया, एक नंबर, बहुत बढ़िया, शानदार है। ठीक है संगवारी हो, तो यहाँ के जो शूट है संगवारी हो कंप्लीट हो गए। अब ओकर बाद में अभी दूसरा जगह लोकेशन में जाबो और वहाँ के शूटिंग आप मन ला दिखाहूँ, ठीक है। ऐसे ही आज बहुत सारा शूट है एक जगह, अलग अलग जगह में। एक साथ डायरेक्ट धूप आत है। अभी एक बार फिर से अलग एंगल से लेबर जात है। तो चलो अब आप अगला दूसरा जगह लोकेशन है संगवारी, वहाँ की शूटिंग दिखाऊँ आप मन ला। अभी हमन जावत हन संगवारी हो मुरमुंदा। संगवारी हो, अभी हमन आ गए हैं मुरमुंदा में और मुरमुंदा में हमारा जो शूट है अभी चलत है, देखो पीछे में आप मन देख सकत हो। तो चलो आप मन ला यहाँ के मैं नज़ारा दिखाता हूँ कि कैसे कैसे यहाँ के शूट है। और एकर बाद में भी संगवारी हो हमर डोंगरगढ़ और भी बहुत जगह शूट हवे, तो वीडियो में आप मन आखिरी तक बने रहू, तभी आप मन ला पूरा पता चलही कि आज की वीडियो में का का होने वाला है। संगवारी हो, यहाँ पे अब अभी चलत है शूटिंग है, देखो पूरा डायरेक्टर भाई मन बतात है पूरा वाला अच्छा से। और ये चल रेडी। अभी भी बताया जात है, ये साइड में हमारा कैमरा है। तो संगवारी हो, यहाँ के हमर जो अभी मुरमुंदा के शूटिंग यहाँ के कंप्लीट हो गए और ओकर बाद में अभी और एक जगह और शूट है, तो वहाँ के शूटिंग आप मन ला दिखात हूँ। ज़्यादा कुछ दिखा नहीं सकों संगवारी हो, जब एल्बम सॉन्ग पूरा आ जाही ना, तब आप मन ला पूरा अच्छा से दिखाहूँ, ठीक है। तो चलो, बस अभी थोड़ा सा और बचे है। ये हमारा मुरमुंदा के बस स्टॉप हरे और ये साइड देखो, ये साइड ना संगवारी हो पूरा पब्लिक है ना, और मस्त मज़ा आथे, एकदम माहौल अच्छा है। देख देख सामान ला ले। चल, गाड़ी ला निकालो का? नहीं। हाँ, हो गए संगवारी हो शूटिंग यहाँ कंप्लीट। अब चलो संगवारी हो, अब हमन दूसर लोकेशन में जावत हन। Hello guys. लड़की का केवल सिर्फ नीचे तक करना चाहिए। लड़की के पीछे तक खड़े ना। संगवारी हो, सबसे पहली ए साइड में जात हूँ मैं, और जो गाना के हीरो हे, ओकर मन से आप मन ला मिलात हूँ, ठीक है। तो संगवारी हो, ये हरे हमर गाना के अभी हीरो माखन भाई। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, ये ह अपन हीरो के साथ साथ में गाना ल गाए भी हे शायद, है ना? हाँ भाई। तो ये हमर गाना ल गायक हरे संगवारी हो। और एक ये हमर दूसरा हीरो, ये लव स्टोरी वाले संगवारी हो। और एकर बाद में कहाँ हे वो भाई एक झन? हाँ, हमर कारी करौंदा के कोरियोग्राफर भैया। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मेन जो ये गाना के हमर जो डायरेक्टर भैया हे, ओकर से मिलाए बर जात हूँ आप मन ला। ये भाई हमर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सभी के हमर यूट्यूब चैनल में स्वागत है। और अभी हमर नवा गाना के शूटिंग होत हे संगवारी हो, तो बहुत जल्द आप मन ला यूट्यूब मिलही ये वीडियो हा। ये गाना के टाइटल है कारी करौंदा, और एकर जो अभिनय करत हे भाई माखन भाई और लोकेश भाई हरे। और ये वीडियो आप बहुत ही मसाला है, बहुत ही मजा ही वीडियो में, फनी सॉन्ग है। पहली बार हमर चैनल में बहुत जल्दी पेश होए गाना हा, तो आप मन इंतजार करो थोड़किन, ये थोड़किन देर बाद आप मन के यूट्यूब चैनल में आपके बीच पेश होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल हरक म्यूजिक में एकर से पहली दो ठन और छत्तीसगढ़ी गाना आहे, बैरी हे गोरी जमाना और जोगनिया गाना संगवारी हो, तो ओला आप मन इतना ज़्यादा प्यार दुलार दो हो। अगर चैनल अभी तक आप मन विजिट नहीं करे हो संगवारी हो हरक म्यूजिक चैनल में, तो एक बार यूट्यूब में सर्च जरूर मारहू। और ये अपन एरिया के, अपन जो अपन डोंगरगढ़ एरिया है संगवारी हो, वही आसपास में एरिया में शूटिंग होथे, तो आप मन वीडियो ला एक बार जरूर देखहू संगवारी हो हरक म्यूजिक यूट्यूब चैनल में। ये हरे हमर प्रज्ञागिरी पर्वत और ये साइड में हमर अभी गाना के शूटिंग चलत हे संगवारी हो। और ये साइड में देखो हमर वर्कर भैया मन खाना खावत हे। का का सब्जी लाहो दादा? का का सब्जी लाहो दादा? करेला। ओहो, मोहू ल भूख लगत हे, चलो मोहू ल खाना खिला दूँ मैं। तुमन गाना वाना देखथो बाबा? आई गाना वाना सुनथो नहीं गा? देगा चोर कटोरी का। का शूटिंग करत? कुछ शूटिंग नहीं करत हूँ, बस मैं तुमन मन ला दिखात मोर संगवारी मन ला। कौन कौन गांव के हरो तुमन दादा? सबो को राका के हरो? के दे करा? अच्छा, ये अपन संदीप भैया गांव के, है ना? संगवारी हमन राका गांव के हरे, संदीप भैया गांव के। और यहाँ एकर काम चलत हे, और ये साइड में हमर गाना के शूटिंग चलत हे। संगवारी हो, ये हरे हमर गाना के हीरोइन। जय जोहार संगवारी हो, मोर नाम मनीषा मंडावी हे। मोर पहली एल्बम हरे हमर हरक म्यूजिक के। संगवारी हो, हमर हीरोइन के ना पहला एल्बम सॉन्ग हरे, ओकर कारण थोड़ा शर्मावत हे। बाकी संगवारी हो, एकर पहला एल्बम सॉन्ग हरे, तो आप मन खूब सपोर्ट करो। हरक म्यूजिक यूट्यूब चैनल में गाना आही, है नी? कैसे लगत हे आप मन के पहला एल्बम सॉन्ग हरे तो? बहुत अच्छा लगत हे, पहली बार हो एल्बम में। हाँ, मजा आथे नी? बहुत मजा आथे। फुल मजा लेवत संगवारी पहला एल्बम सॉन्ग के। पूरा ये तरफ शूटिंग चलत हे और ये हरे संगवारी हो प्रज्ञागिरी पर्वत, है नी? अभी मन एकदम मजा लेवत हे नी आके। हाँ, हाँ। एकदम खुश हे बाबा। फुल मजा लेवत संगवारी हो, सब कोई मन एकदम खुश हे। हे, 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 ला, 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 गोरी नैना ले मारे मोला बान। निर्मोहिया, सांवरिया, राजा, निंदिया चुराए मोरे जान, निंदिया चुराए मोरे जान। एक नंबर संगवारी हो, आप मन ला भिनेश्वरी ओझा जी के आवाज़ कैसे लगिस, मोला कमेंट करके ज़रूर बताहू। और ये हमर हरक म्यूजिक चैनल है संगवारी हो, ये में दीदी के हमर जो है गाना है लगातार आवत रही। और अभी ये गाना के शूटिंग चलत है। एमे ह अभी बहिनी के आवाज़ नहीं है, सिर्फ माखन भाई के आवाज़ है। संगवारी हो, ये वाले एपिसोड ला मैं यहीं पे खत्म करत हूँ। बाकी संगवारी हो, आज के हमर जो शूटिंग के वीडियो है, आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। और ऐसे ही बढ़िया बढ़िया वीडियो देखे बर संगवारी हो, आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेव। बाकी मिलथन संगवारी हो एक आध और नए एपिसोड में, तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टाटा। तो परदेसी मैना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं मन मिला के, मन मिला के दगा देबे का।